जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज के वीडियो कोई ब्लॉग वीडियो नहीं होने वाला है, मोला आप मन से कुछ बातचीत करना है, तो आप मन ला थंबनेल देख के पता ही चल गई, है ना? तो नहीं चले तो मैं बता देता आप मन ला कि ये बात ला जो है मैं, हाँ, जब मोर 1000 भी सब्सक्राइबर नहीं हो रहिस संगवारी हो, तब के बोलना चाहत रहे हूँ आप मन से, मतलब आप मन के साथ ये बात ला शेयर करना चाहत रहे हूँ, लेकिन मैं हाँ नहीं कर पाए हूँ, मतलब बाद में करूँ, बाद में करूँ कहिके रहन दे, ऐसे करके ना नहीं कर पाते हमें। लेकिन आज मैं सोचे हूँ कि आप मन से जो मैं सोचता हूँ वो बात ला आप मन ला बताऊँ ऐसे करके। तो संगवारी हो, मोला आप मन इतना ज़्यादा मया दुलार सपोर्ट देवत हो, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद, है ना। मतलब पहले से ज़्यादा ही मया दुलार सपोर्ट मिलत हे आप मन के, तो ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो। अब इसने मया दुलार सपोर्ट बनाए रखो। तो संगवारी हो, सबसे पहले आप मन ला बता देथों संगवारी हो कि आजकल मोला मोर सब्सक्राइबर मन ह कुछ ज़्यादा ही मिलत हे, मतलब सब्सक्राइबर मिलना स्टार्ट हो चुके हैं मोला भी। तो बहुत ज़्यादा खुशी होथे जब सामने वाला आके बोलथे कि हमन ह तोर वीडियो देखथन, वीडियो बनाथस ना, तोर वीडियो देखथन, तोला सब्सक्राइब करे हन, ऐसे करके, तो बहुत ज़्यादा खुशी होथे। तो अभी तक मोला तीन चार झने कुछ मिल गए हे सब्सक्राइबर, मोर तीन चार झने सब्सक्राइबर मिल गए जेमन मोर वीडियो देखथे। लेकिन बाकी ये है कि मैं वीडियो बना नहीं सकों, वो जगह कुछ है ना, वीडियो बना नहीं सकों। तो अब मिलही ना सब्सक्राइबर कोई भी, तो मैं वीडियो ज़रूर से बनाऊँ, आप मन ला दिखाऊँ भी। त अभी आज जो है मोर भाई है जो है दुकान गे रिहिस ना, हमर यहाँ दुकान लगाथन, तो दो झन मोर बहन, अगर आप मन वीडियो देखत हो तो आप मन जान डाले, आप मन ला बोलत हूँ मैं। तो दो झन मोर मतलब जो सब्सक्राइबर है बहन, वो मन हा बोलिस कि भाई बात बोलत हे ऐसे करके, तो मोर भाई बोलिस हाँ बोलना बहन ऐसे करके। तो वो मन बोलथे कि ते हाँ तोर बहन यूट्यूब चैनल चलाथे ना पायल करके, मतलब मोर मतलब चैनल के नाम बताइस, कथे कि दीदी हा यूट्यूब चैनल मतलब वीडियो बनाथे ना, तो देख के हमन पहचान रहे ऐसे करके। तो वही ला मोर भाई आज बताइस, तो मोला बहुत ज़्यादा खुशी होइस हे, बहुत ज़्यादा ही खुशी होइस हे। और कि हमारी इतना ज़्यादा मतलब यूट्यूब मतलब ऐसे वीडियो के जरिए हमला कोई जानथे, ओकर बाद सामने से हमला पता चलथे कि हमला जानथे ऐसे करके, तो बहुत ज़्यादा खुशी होथे, है ना। ये चीज़ ला सिर्फ एक यूट्यूबर वीडियो बनाने वाला ही समझ सकथे। खासकर जब शुरू शुरू में जो मिलथे ना हमला सब्सक्राइबर, तो अउ ज़्यादा मतलब इतना ज़्यादा खुशी होथे ना कि का ही बताए, है ना। त वैसे तो गांव के मन ह, जेमन मोला जानत नहीं रहिस, वो मन भी जानथे संगवारी हो कि ये लड़की वीडियो बनाथे ऐसे करके, बहुत झन मन ह, तो वो मन बोलथे तो खुशी होथे, लेकिन उतना ज़्यादा नहीं लगे कि हाँ गांव के तो जानथे, ऐसे लगथे। लेकिन जब बाहर के मन, दूर गांव के मन जानथे ना कि हाँ ये लड़की वीडियो बनाथे, ते वीडियो बनाथस ना ऐसे करके, तो वीडियो के जरिए जब हमला जानथे ना, तब बहुत ज़्यादा खुशी होथे कि अउ दूर के गांव के मन तो मोला बहुत झन मिल गए संगवारी हो, बोलथे कि हाँ ते वीडियो बनाथस, लेकिन बाहर के मन जब बोलथे ना, तब आथे बहुत ज़्यादा मज़ा, जब वीडियो के जरिए जानथे हमला तब, है ना। जो कि मोला अभी अभी तीन से चार झन बोल रहे हे बाहर के मन ह। संगवारी, बात ला ज़्यादा घुमाना फिराना छोड़ के मैं डायरेक्ट बात करता हूँ आप मन से कि वैसे मैं आप मन भी ज़्यादा भाषण मारत हे ऐसे करके, तो आप मन से डायरेक्ट मैं बात करता हूँ कि संगवारी हो, आप मन हा ये सोच के कोई ला सपोर्ट मत करे करो कि ये हा बहुत बड़ी यूट्यूबर है तो ये हा अच्छा वीडियो बनाथे, और ये छोटे मोटे यूट्यूबर अभी स्टार्ट करे तो एला वीडियो बनाना आबे नहीं करे, ऐसे मत सोचे करो संगवारी हो, है ना। तो जो है बहुत बड़े, कभी कभार ऐसे भी होथे ना संगवारी, जो मन बहुत ज़्यादा आगे बढ़ गए, बहुत बड़े यूट्यूबर है, ओकर मन से भी गलती होथे यूट्यूब मतलब वीडियो बनाए में, या तो फिर तब जाके वहू मन आगे बढ़े, बहुत ज़्यादा मेहनत कर तब जाके, है ना। और हमू मन बहुत ज़्यादा मेहनत करबो तब हमू मन जाके आगे बढ़बो संगवारी हो, लेकिन हमन बहुत ज़्यादा मेहनत करबो लेकिन आप मन सपोर्ट नहीं करो तो हमन कैसे आगे बढ़बो। तो संगवारी मैं ये बोलना चाहता हूँ कि आप मन हा जो है ज़्यादा बड़े यूट्यूबर है तो वो वीडियो अच्छा बनाथे तो ओकरे से देखो वीडियो, ऐसे कि मत सोचे करो। छोटे छोटे जो यूट्यूबर रहथे ना ओखर मन के भी वीडियो आप मन हा देखे करो संगवारी हो, ताकि जो है छोटे यूट्यूबर मन भी जो है, संगवारी छोटे यूट्यूबर मन भी ना कभी कभार ना जब मन स्टार्टिंग भी करथे ना इतना ज़्यादा मेहनत करके वीडियो बनाए रहथे, वीडियो ला आप मन हा जो है देखे करो संगवारी हो, है ना। काबर कि संगवारी हो ओमन मेहनत तो करही, हमन छोटे छोटे यूट्यूबर मन मेहनत तो करबो, बहुत ज़्यादा मेहनत करबो, लेकिन आप मन हा वैसने मया दुलार सपोर्ट दुहू तब तो हमू मन जाके आगे बढ़बो, है ना। सबला सपोर्ट करो संगवारी हो, है ना, चाहे छोटे यूट्यूबर रहे चाहे बड़े यूट्यूबर रहा, है ना। बड़े यूट्यूबर मन भी जो है बहुत ज़्यादा मेहनत करे तब जाके ओमन ह बड़े यूट्यूबर बने हैं, और हमन भी छोटे यूट्यूबर, हमन भी ज़्यादा मेहनत करबो तो हमन जाके कल के डेट में जो है बड़े यूट्यूबर बनबो। अउ आप मन अउ खासकर संगवारी हो, ऐसे यूट्यूबर मन ला ज़्यादा दिक्कत होथे जेकर आगे पीछे कोई बड़े यूट्यूबर नहीं रहे, है ना। खास करके हमर मन जैसे जेकर आगे पीछे कोई बड़े यूट्यूबर नहीं, जो भी है हमन खुद हन, तो जो है वो मन ला भी आप मन सपोर्ट करे करो संगवारी हो, काबर कि वो मन भी मेहनत करथे, वही कारण से मोला आज ये सब चीज़ ला बोले ल पड़त हे, है ना। मैं ना, मोर एक झन भाई हेबे भागीरथी यादव, ओला आप मन जानते हो, जे संगवारी मन नहीं जाने ते मन ह भागीरथी यादव ऐसे करके, अउ भागी के व्लॉग ऐसे करके सर्च करहू आप मन ह, एकरा भाई के फोटो लगा दूँ या तो फिर ओकर चैनल के नाम ला जो है एकरा लगा दूँ संगवारी, तो आप मन ह देख लूहू, है ना। तो भागीरथी भाई ला जो है आप मन ह सपोर्ट करो, बहुत ज़्यादा मेहनत करथे भाई ह, और बहुत दिन से जो है ओकर चैनल बने हुए हे, 1.5-2 साल से ज़्यादा हो गए संगवारी, 2-3 साल हो गए शायद ओकर चैनल ला भाई के। बहुत अच्छा संगवारी मोर भाई ह भागीरथी यादव, सिमगा के हरे भाई ह, ओला तो आप मन मतलब ज़्यादातर मन ह जानते हो ओला, जे मन नहीं जानते, मतलब बता देथों आप मन ला, है ना। तो कोन कोन जानथो भागीरथी भाई, तेला कमेंट करो, अउ ओखर व्लॉग चैनल ला, अउ ओखर एक ठो अउ चैनल संगवारी हो, ओला भी जाके अपन ह मया दुलार दो, सपोर्ट करो संगवारी हो। भैया बहुत अच्छा वीडियो बनाथे अउ दिल से भैया बहुत ज़्यादा अच्छा है। मोला गुड़िया रानी ही बोलथे, मोर भाई बहुत अच्छा है, तो ओखर वीडियो जाके आप मन ह देखो जरूर से, अउ ओखर चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर दो संगवारी हो, अउ भाई के वीडियो जल्दी जाके देखो अउ सपोर्ट करो भाई ला, है ना। अउ संगवारी हो, जो है जान जानी सीजी व्लॉग दी हेबे, ओकर भी चैनल ला जाके आप मन ह जो है सपोर्ट करो संगवारी हो। दी बहुत अच्छा वीडियो बनाथे यूट्यूब से ही। मोर जो है ऐसे रथे ना, कई झन से जो है खून के रिश्ता नहीं है, लेकिन दिल के रिश्ता रथे करके, तो वो दी ह मोला यूट्यूब से ही मिले है। बहुत अच्छा संगवारी हो, दी से मोर बातचीत होवत रथे, मतलब मैसेज में होथे, व्हाट्सएप में, वैसे कॉल में तो अभी तक बात नहीं करे हंव, है ना। तो जो है बहुत जल्दी दी के कॉल आही, मतलब दी बिजी रथे, बाहर है अभी के, ओकर कारण से मैं ओकर से बात जो नहीं करे हंव। दी खुद कॉल करूँ करके बोले, तो ओकर से बात होते रथे मैसेज में संगवारी हो। लाडो करके बोलथे दी ह, एकदम मोर सगी दी, मतलब सगे दी टाइप के लगथे मोला एकदम। तो ओखर भी चैनल है जान जानी सीजी व्लॉग, ऐसे करके दी के फोटो लगा दूँ एकरा। अउ जे मन जानत हो दी ला, ते मन भी कमेंट करके बताओ संगवारी हो, जान जानी सीजी व्लॉग ऐसे करके हेबे। तो जान जानी सीजी व्लॉग ऐसे करके आप मन सर्च करो ना, तो दीदी के व्लॉग आही, है ना। तो ओला भी जाकर आप मन सपोर्ट करो। बहुत झने संगवारी, मोर दीदी कविता दीदी हे, सीजी व्लॉग दीदी हे, बहुत झने संगवारी हो, ओखर मन के नाम ला भी आप मन ला बताहूँ, वीडियो बहुत ज़्यादा लंबा हो जाही। अउ धनेंद्र टेक्निकल एंड सीजी व्लॉग ऐसे करके हेबे, ओकरो भी चैनल देख लो आप मन ह। मोर क्लासमेट, मोर साथ में पढ़े हे, वो मस्त वीडियो बनाथे, मोर दोस्त हरे वो ह, तो ओकर भी चैनल आप मन सपोर्ट करो। तो यही सब आप मन ला बोलना रहिस संगवारी हो। हाथ हाथ बहुत ज़्यादा दर्द करत संगवारी, बोले ना आप मन ला, वीडियो बनाना कोई आसान काम नो हे। तो यही बोलना चाहत रहेंव संगवारी, आप मन छोटे बड़े यूट्यूबर मत देखे करो, आप मन खुद समझदार हो, आप मन ला बताए के जरूरत नहीं। अउ मोला कभी, त मैं तो संगवारी हो हर कोई के वीडियो देखथंव, खास करके मैं सच्ची सच्ची बताऊँ तो बड़े यूट्यूबर मन के भी देखथंव, लेकिन बड़े यूट्यूबर मन से ज़्यादा छोटे यूट्यूबर मन के देखथंव। लेकिन वीडियो के जरिया में आप मन ला यही बोलना चाहत हूँ कि हमन बहुत ज़्यादा मेहनत लगथे यूट्यूब में, कई झन मन फालतू समझथे, ओमन ला बताना चाहत हूँ कि यही बताना चाहत हूँ कि वीडियो बनाना कोई फालतू काम नहीं है, है ना। तो संगवारी हो, यही रहिस आज के वीडियो, कैसे लगिस आप मन कमेंट में बताहू। संगवारी हो, मैं सिर्फ इतना बोलना चाहत हूँ कि समझ गए, आप मन ला बताए के जरूरत नहीं है, आप मन खुद समझदार हो, है ना। त संगवारी हो, रखथन अतनी दूरिहा वीडियो ला, बहुत ज़्यादा लंबा हो जाही वीडियो ह, तो मया दुलार बनाए रखो, सपोर्ट करो संगवारी हो, अउ मोरो चैनल ला, मतलब मोर वीडियो सबसे संगवारी मन ह लाइक कर दो, अउ नवा संगवारी मन चैनल में जुड़े तो चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर दो। अउ मोर चूड़ी कलेक्शन, कंगन कलेक्शन कोन कोन ला देखना संगवारी, अभी नया नया ले हंव, ऑनलाइन में कुछ कुछ मंगाए हंव, साड़ी वाड़ी वगैरह कुछ कुछ, तेला आप मन देखना तो आप मन कमेंट करके बताओ, अउ आप मन कमेंट नहीं करो तो अभी मैं ओकर व्लॉग डालूँ संगवारी हो, वीडियो डालूँ, है ना, वीडियो डालूँ ओकर। तो मिलथन संगवारी नवा वीडियो के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।